अस्सलाम वालेकुम। अच्छा हाणे टे क्लासिस आहिनि जंहिंजो कोर्स तक़रीबन पूरो थी वियो आहे, ठीकु आहे। सीनियर बैच मैथ जी ॻाल्हि कयूं था, जूनियर बैच ऐं बैच 4। बैच 5 जो मुंहिंजे ख़्याल में थोरो जेको आहे सो रहे थो पियो, थोरो रहंदो हूंदो, सो इनखे बैच 5 खे बि रिवीजन में शामिलु कयूं था पिया। हाणे असां अॼु खां रिवीजन स्टार्ट कंदासीं, छो जो होपफुली जेको आहे सो हिन महीने में ई तव्हांजी टेस्ट कंडक्ट थींदी PST जी बि ऐं JST जी बि, ठीकु आहे। सो बाक़ी बैच 6 ऐं बैच 7 जो कोर्स रहे थो पियो। बैच 6 जो त इनशाला 20 ॾींहंनि में इनशाला पूरी कोशिशि करे कंप्लीट कंदासीं। बैच 7 जो बि कोशिशि कंदासीं जेतिरो घणे खां घणो थी सघे, छो जो इहे पोएं महीने अगस्त जे पहिरें हफ़्ते में शुरू थिया, सो जस्ट महीनो थियो आहे। अच्छा हाणे अचूं था पिया रिवीजन ते, त हे जेके आहिनि सभु रिवीजन जेको आहे स्टार्ट कंदा। हाणे हिन रिवीजन में बजाए हिन जो असां इहो कयूं त पेपर खणी करे 6 क्लास जो जेको आहे बुक खणी करे ऐं उन में असां मुंड खां शुरूआत कयूं। हाणे मुंड में तव्हां फैक्टराइज़ेशन वरी ॿीहर सिखो, वरी LCM, वरी HCF, वरी ॿीहर तव्हां कॉन्सेप्ट ॾियां, सो इन में तव्हांजो टाइम ज़ाया थींदो। इन खां मुंहिंजे ख़्याल में इहा स्ट्रेटजी बहितरु आहे त तव्हां हाणे पाण किताबु खोलियो, उन में जिथे तव्हांखे प्रॉब्लम अचे उहो मूंखे मोकिलींदा वञो, मां तव्हांखे सॉल्व कंदो वञा। यानी कि चूंड टॉपिक असां कंदा हलूं, या जेके ईअं खणी चऊं ॾुखिया आहिनि, हे जेके बिल्कुलु आसान, छो जो हाणे तव्हांजी मैथ मां एतिरी पढ़ायो आहे, तव्हांखे हे शयूं आसान लॻंदियूं। परसेंटेज जा अहिड़ा हिसाब हूंदा जेके तव्हांखे हाणे 12 लॻंदा, कुझु टाइम पहिरियों तव्हांखे न हूंदा। रेशो प्रोपोर्शन जा तव्हांखे 12 लॻंदा। हाणे तव्हां उन्हनि में चूंड कयो, जेके तव्हांखे ट्रिकी क्वेश्चन्स लॻनि उहे मोकिलियो, त उनखे पाण सॉल्व कंदा हलूं, ठीकु आहे। जेकॾहिं कुझु क्वेश्चन घटि ईंदा त पोइ असां बुक खणी करे ईअं 1 बाय 1 सॉल्व कंदासीं। हाणे हिकिड़ा स्टूडेंट आया आहिनि, हिकिड़ा क्वेश्चन आया आहिनि जेके स्टूडेंट खे कंफ्यूज़ कनि था पिया, त सर सर्कमफेरेंस ऑफ सर्किल, ठीकु आहे, इन जो फार्मूलो छा आहे। अहिड़े तरीक़े सां एरिया ऑफ सर्किल, इन जो फार्मूलो छा आहे। वरी एरिया ऑफ स्फेयर। हाणे इन्हनि ॿिन्हिनि में स्टूडेंट कंफ्यूज़ हुया। कंहिं स्टूडेंट मुंहिंजे मोकिलियो क्वेश्चन, त सर हिननि ॿिन्हिनि में फ़र्क़ु छा आहे ऐं सर्कमफेरेंस ऑफ सर्किल जो फार्मूलो छा आहे। थोरो हे शयूं कंफ्यूज़ थियनि पई। सो हाणे अॼु असां थोरो ईअं सम्झो रिवीजन में हिननि शयुनि खे रिपीट कंदासीं, ठीकु आहे। हाणे सभिनि खां पहिरियों इहे 7 में बि अथव, ठीकु आहे, ऐं 8 में बि जेको 2 पूरा चैप्टर आहिनि। सभिनि खां पहिरियों असां सर्किल सम्झंदासीं, त सर्किल छा हूंदो आहे। ऑलरेडी तव्हांखे पढ़ायो आहे। अहिड़ी गोल शक्ल जेकॾहिं असां उन सेंटर खां कंहिं बि ॿाहिरें टुपके जो मुफ़ासिलो ॾिसूं, काथों बि कोई बि टुपको खणूं, त उनजो मुफ़ासिलो छा हूंदो, हिकु जेतिरो हूंदो। हाणे हुन में रेडियस असांखे सम्झणो पवंदो, त रेडियस जेको आहे मर्कज़ खां कंहिं बि ॿाहिरें टुपके जे विच में जेको मुफ़ासिलो हूंदो आहे, उनखे असां छा चवंदा आहियूं, रेडियस चवंदा आहियूं। मिसाल जे तौर वठूं 21 सेंटीमीटर आहे, ठीकु आहे। हाणे इनखे पाण चवंदासीं रेडियस, सिंधी में छा चवंदासीं, रदास, R सां ज़ाहिर कबो आहे। हाणे हिते कतुर या डायमीटर छा हूंदो आहे, उहो वरी 2R जे बराबरि हूंदो आहे, यानी कि D = 2R। 2R में मुराद जेकॾहिं रेडियस मिसाल था वठूं 10 मीटर आहे, त डायमीटर उनजो थी वेंदो 20 मीटर, छो जो ॿिनि सां मल्टीप्लाई कंदासीं, उअं ई हे ॿिनि जे बराबरि हूंदो आहे न। ॾिसो डायमीटर चइबो आहे अहिड़ी लकीर खे जेका गोल जे कंहिं बि ॿिनि टुपकनि खे पाण में मिलाए पर सेंटर तो क्रॉस करे। हाणे जीअं मिसाल था वठूं, हे बि त आहे न लाइन, हे बि त गोल जे ॿिनि टुपकनि खे पाण में मिलाए थी, पर सेंटर तो क्रॉस नथी करे, इन करे नंढी हूंदी। वॾी में वॾी लाइन कहिड़ी हूंदी, जेका ॿिनि टुपकनि खे मिलाए, मिसाल हे A टुपको आहे, हे B, पर विच तो सेंटर तो क्रॉस करे, उनखे डायमीटर चइबो आहे। उहो छाजे बराबरि हूंदी आहे, 2R। यानी कि रेडियस ॾिसो हितां खां वठी हेसि ताईं आहे, त हितां खां वठी हेसि ताईं हे बि त रेडियस हूंदो न, छो जो मर्कज़ जे विच वारे मुफ़ासिले खां ॿाहिरें कंहिं बि टुपके ताईं हिकु जेतिरो मुफ़ासिलो हूंदो आहे। जेकॾहिं हितां खां हेॾे 21 सेंटीमीटर आहे, त हेॾे बि 21 सेंटीमीटर हूंदो। ॿिन्हिनि खे मिलाईंदो त असांजो घणो थी वेंदो, 42। सो D = 2 × मिसाल 21 कयूं, असांजो थींदो 42 सेंटीमीटर, ठीकु आहे। सो हाणे इहो तव्हांखे रखिणो आहे त रेडियस छा हूंदो आहे, ठीकु आहे। उनखां पोइ वरी डायमीटर छा हूंदो आहे, ऐं डायमीटर छाजे बराबरि हूंदो आहे। डायमीटर छाजे बराबरि थी वेंदो, 2R जे बराबरि थी वेंदो, ठीकु आहे। हाणे अचूं था पिया सर्कमफेरेंस ऑफ सर्किल। सर्कमफेरेंस जो मतिलबु हूंदो आहे गोल जो घेरो। हाणे असां गोल त ठाहियो आहे। हाणे मिसाल हे खूह आहे, खूह जे ॿाहिरों असांखे हीअ भिति ठाहिणी आहे, त असां हे गोल हीअं माप करे वेंदासीं त हे टोटल हे केतिरो बीहे थो। हाणे हिन जे अंदरि ई ॻाल्हि नथा कयूं, सिर्फ़ु जेकॾहिं हिकु सिर रखंदा अचूं फुट जी, मिसाल 1 फुट जी, 2 फुट, 3 फुट, ते टोटल केतिरा फुट थींदो गोल जो घेरो, ठीकु आहे। अंदरियों जेको विच वारो हे एरिया आहे, जंहिंखे मां हीअं करे शेड कयां थो, इन जी ॻाल्हि नथा कयूं, या जंहिंखे मां रेड शेड कयां थो, हिन जी ॻाल्हि नथा कयूं। सिर्फ़ु उहो हे जेके ॿाहिरीं लकीर आहे, इन जी ॻाल्हि कयूं था। गोल जो घेरो इनखे चइबो आहे। इंग्लिश में इनखे चइबो आहे सर्कमफेरेंस ऑफ सर्किल, सर्कमफेरेंस ऑफ सर्किल। हाणे इनखे C सां ज़ाहिर कबो आहे, ऐं इन जो फार्मूलो छा आहे, इन जो फार्मूलो आहे 2πr। हाणे पाए छा आहे, जेको टेबल जे मुंहं ते अची वियो आहे, पाए हिकिड़ी कॉन्स्टेंट वैल्यू आहे, जंहिंजी वैल्यू आहे 22/7। कॉन्स्टेंट माना हिनजी हमेशा वैल्यू इहा हूंदी आहे। ॾिसो रेडियस चेंज थी वेंदो न, ॿियो मां वॾो करे गोल दायरो ठाहींदुमि त हुनजो रेडियस चेंज थी वेंदो, डायमीटर। पाए हमेशा इहो ई रहंदो 22/7, ठीकु आहे। इहो हिन जो कॉन्स्टेंट वैल्यू आहे। जेकॾहिं तव्हां इनखे डिवाइड कंदो त 3.147 समथिंग ईअं बि ईंदो, 3 पॉइंट समथिंग।
सो 22/7 सो हिते 2 हिते हाणे पाए जी जॻह ते छा रखंदासीं 22/7 हाणे हिते रेडियस रखंदासीं पिया ठीकु आहे हाणे बेसिकली स्टूडेंट हिते कंफ्यूज़ थियनि था पिया हे 2πr हाणे असल में इहो जेको हिन जो फार्मूलो आहे न उहो हीअं बि तव्हां लिखी सघो था बसि ज़रब में आहिनि हे टई पाण में सो असां हिनखे पाए 2r बि लिखी सघूं था हाणे असां मथे पढ़ी आयासीं त 2r छाजे बराबरि हूंदो आहे यानी कि 2 रेडियस हिकिड़े डायमीटर जे बराबरि हूंदा आहिनि सो तव्हां हिनखे फार्मूले खे हीअं बि लिखी सघो था सरकमफेरेंस सर्किल जा 2 फार्मूला थी वेंदा हिकिड़ो थी वेंदो 2πr ॿियो वरी जेकॾहिं हिते पाए असां साॻी लिखूं ऐं 2r जी जॻह ते छा लिखंदासीं d ठीकु आहे यानी कि जेकॾहिं तव्हांखे डायमीटर मिलियल हुजे उनखे तव्हां हिन वैल्यू सां मल्टीप्लाए कंदो त तव्हांजो सरकमफेरेंस ऑफ सर्किल गोल जो घेरो निकिरी ईंदो जेकॾहिं डायमीटर न आहे मिलियल आर मिलियल आहे त उनखे ॿिनि सां मल्टीप्लाए कंदो ठीकु आहे सो असां हीअं लिखंदा आहियूं 2πr हाणे असल में 2 मल्टीप्लाए हिन आर सां थिए थो ठीकु आहे यानी कि रेडियस खे डबल कयो त तव्हांजो डायमीटर अची वेंदो सो असल फार्मूलो तव्हांजो हे आहे गोल जो घेरो मालूम करणो हुजे पाए जी वैल्यू खे डायमीटर सां मालूम कयो पर आम तौर ते छो जो करे उमूमन असांखे रेडियस मिलियल हूंदो आहे गोल जे केस में हमेशह रेडियस मिलियल हूंदो आहे इन करे असां हिनखे 2πr पढ़ंदा आहियूं यानी कि